असां वटि शागिर्दु ऐं वालदेन वालदेन अची रहियो आहे त सही असांजी दाख़िला रहिजी वई आहे असां वटि डोमिसाइल न हो फार्म ॿिए न हो या कंहिं न कंहिं हवाले सां असांखे पंहिंजा डॉक्यूमेंट्स पंहिंजे स्कूलनि मां न मिली सघिया हाई स्कूलनि मां न मिली सघिया उनजे करे असांजी दाख़िला रहिजी वई आहे ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मैसेज रखंदो आहे त जेके बि शागिर्द जिनि जा ओरिजिनल सर्टिफ़िकेट असां वटि जमा न आहिनि त उहे बि पंहिंजा ओरिजिनल सर्टिफ़िकेट असां वटि जमा कराए सघनि था प्लस में हीअ हिकु दफ़ो ॿीहर सुनहरी ऐं तमामु बहितरीनु मौक़ियो आहे उन्हनि सभिनी शागिर्दनि लाइ जेके गुज़िरियल पंद्रहं वीह ॾींहंनि में उस्तादु बुखारी डिग्री कॉलेज दादू में मूंसां मिलिया ऐं मुंहिंजे कंसन क्लार्कनि सां मिलिया जिन वटि उन्हनि खे इहा ई हुई त असांखे दाख़िला ॾिनी वञे उन्हनि जे लाइ ई हिकिड़ी बहितरीनु मौक़ो ॾिनो वियो आहे सिंध हुकूमत जे तर्फ़ां त हू ऑनलाइन सिस्टम तहत हिकु दफ़ो ॿीहर सिंध जे कॉलेजनि में दाख़िला वठी सघनि था इहा मैसेज सिर्फ़ु चंद ॾींहंनि लाइ जंहिं जे, जे दौरानि अवां अगरि दाख़िला वठी सघंदो त इहा आख़िरी दफ़ो मोकियो आहे जेको सिंध हुकूमत पंहिंजे शागिर्दनि खे ॾेई रही ॾेई ॾेई रहिया आहे छो त काफ़ी कॉलेजनि जे तरफ़ां इहे एप्लीकेशन अॻिते मूव कयूं वयूं त साईं असां वटि असांजे शहर में अहिड़ा खोड़ शागिर्द आहिनि जेके रहिजी विया आहिनि त उन्हनि सभिनी जे लाइ सिंध हुकूमत ई फ़ैसिलो कयो आहे त साईं उहे सभई दाख़िला वठी सघनि था सिर्फ़ु चंद ॾींहंनि जे अंदरि त महिरबानी करियो हीअ मैसेज अॻिते शेयर कयो उन्हनि दोस्तनि सां शेयर कयो मुख़्तलिफ़ ग्रुपनि में रखो त उहे जेके बि माण्हू रहिजी विया आहिनि दाख़िला लाइ उहे दाख़िला वठी सघनि तव्हां जो शेयरिंग सां कंहिं न कंहिं शागिजी दाख़िला थी न कंहिं नौजवान जी रहनमाई थी पाकिस्तान ज़िंदाबाद